नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिम अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सामीन किराम, गुज़श्ता सबक में क़वानीन जे मुतालिक कुछ फ़वाइद पढ़ियासीं। इंशाअल्लाह अॼु इरशाद सर्फ़ जो ॿियो नंबर कानून यानी दरबन जो कानून पढ़ंदासीं। कानून आहे त इज्तिमाए दो अलामत तानीस दर फ़िल मुतलकन ममनू अस्त व दर इसम वक्ते के अज़ियत जिन्स बाशद। तर्जुमो: तानीस जे ॿिनि निशानियुनि जो गॾु थियण फ़िल में मुतलकन मना आहे ऐं इस्म में उन वक़्त मना आहे जॾहिं उहे हिक जिन्स खां हुजनि। कानून जे सम्झाइण खां पहिरियां हिकु फ़ाइदे जो सम्झणु ज़रूरी आहे। उहो ही आहे त तानीस जूं कुल 8 निशानियूं आहिनि। उन मां 4 फ़िल में हूंदियूं आहिनि, 4 इस्म में हूंदियूं आहिनि। जेके 4 फ़िल में आहिनि उहे ही आहिनि। पहिरीं ता साकिन जीअं दौलबत, इन में ता साकिन आहे। ॿी नून मफ़्तूह जीअं दौलबन, ऐं टी ता मुतहर्रिक मकसूर यानी ज़ेर वारी ता जीअं दौलबते, ऐं चौथी या साकिन जीअं तदरीबीन, ऐं 4 जेके इस्म में हूंदियूं आहिनि उहे ही आहिनि। पहिरीं ता मुतहर्रिक जीअं दारिबतुन, अलिफ मकसूरो जीअं हुबला, ऐं अलिफ ममदूदो जीअं हमरा। चौथी आहे ता मुतक़द्दरा यानी लिकियल ता जीअं अर्दुन, इन में अंदर ता लिकियल हूंदी आहे। छो त अर्दुन जेको हुयो इहो असुल में हो अर्दतुन। हाणे कानून जो ख़ुलासो असां साम्हूं पेश कंदासीं। ख़ुलासो ही आहे त तानीस जे ॿिनि निशानियुनि जो फ़िल में गॾु थियण मुतलकन मना आहे। मुतलकन जो मतिलबु ही आहे त उहे जेके तानीस जूं 2 निशानियूं हुजनि उहे हिक जिन्स जूं हुजनि यानी हिक जहिड़ियूं हुजनि या मुख़्तलिफ़ हुजनि, मट हुजनि। त ॿिन्ही जो फ़िल में गॾु थियण मुतलकन मना आहे। हिक जिन्स जो मिसाल अरब कलाम में न लधो वियो आहे। बाक़ी फ़िल में मुख़्तलिफ़ जिन्स जो मिसाल जीअं मिसाल तौर बतन, हाणे में हिकिड़ी ता साकिन ऐं ॿियो नून मफ़्तूह, ये ॿई तानीस जूं निशानियूं आहिनि। मां ता खे हज़फ़ कयूं त दरब न थी वियो। ऐं इस्म में उन वक़्त तानीस जे निशानियुनि जो गॾु थियण मना आहे जॾहिं उहे तानीस जूं 2 निशानियूं हिक जहिड़ियूं हुजनि, हिक जिन्स जूं हुजनि। जीअं मिसाल तौर दारिबतातुन, हाणे हिन में 2 ताऊं जेके आहिनि, ये 2 तानीस जूं निशानियूं आहिनि, त पोइ हुन मां हिकिड़ीअ खे हज़फ़ कयूं त दारिबातुन थी वियो। पर इस्म में जेकॾहिं मुख़्तलिफ़ जिन्स जूं निशानियूं हूंदियूं, मट हूंदियूं, पोइ भली 2 निशानियूं गॾु अचनि तानीस जूं, तॾहिं बि हिकिड़ीअ खे हज़फ़ न कबो। जीअं मिसाल दुरबायातुन, हाणे दुरबायातुन में हिकिड़ी ता या तानीस जी निशानी आहे ऐं ॿी जेका आहे या अलिफ मकसूरे खां मटिजी आई आहे, त ॿी इहा तानीस जी निशानी आहे। त हाणे ये 2 तानीस जूं निशानियूं आहिनि पर हिकिड़ीअ खे हज़फ़ न कयो वियो, छो त इहे हिक जहिड़ियूं न आहिनि। इस्लाम में शर्त हुयो त हिक जहिड़ियूं हुजनि। हिन कानून जो हिकिड़ो हुकुम आहे ऐं 3 शर्त आहिनि। हिकु हुकुम ही आहे त जेकॾहिं तानीस जूं 2 निशानियूं फ़िल में या इस्म में गॾु थींदियूं त उन मां हिकिड़ीअ खे किराइण हज़फ़ करणु वाजिब आहे। फ़िल में शर्त आहे त तानीस जूं 2 निशानियूं फ़िल में गॾु थियनि। जीअं मिसाल तौर बतन, ऐं इस्म में 2 शर्त आहिनि। पहिरियों शर्त ही आहे त उहे 2 तानीस जूं निशानियूं इस्म में गॾु थियनि, ऐं ॿियो शर्त ही आहे त उहे 2 तानीस जूं निशानियूं हिक जिन्स जूं हुजनि। जीअं मिसाल तौर दारिबतातुन में 2 तानीस जूं निशानियूं आहिनि ऐं हिक जिन्स जूं आहिनि। पहिरीं ता खे हज़फ़ कयूं त दारिबातुन थियो।